अउ ए रहा तोर ऑप्शंस। ऑप्शन ए, लाली लुगरा। ऑप्शन बी, रुनझुन पैरी। ऑप्शन सी, सोन के नथनी। या ऑप्शन डी, इनमें से। ता जय जोहार देवी अउ सज्जनों, आज हमन फिर से हाजिर हन हम सबके अपन शो छत्तीसगढ़ी केबीसी मा। अउ ए दारी के हमर कंटेस्टेंट हरे रायपुरहिन। ले वो रायपुरहिन, तहूँ कुछ बोल। लाइक करो, फॉलो करो, जय बाबा की। अबे साले बोल्डर मुंह का आदमी, तोला बोले बर बोले हूँ का बे, तें बीच में आके लफले मारत हस। बोले के ला त मोला नी बोले हस, फेर भौजी ल बोले हस ना कुछ बोल कहिके, त भौजी के साइड ले मैं बोल देंव। वाह रे साले बोल्डर मुंह का आदमी, एको दिन चल तो भौजी के बर बर्तन मांज देथों कहिके मांजे हस का बे? वाह वाह, मैं काबर बर्तन मांजहूँ? बर्तन मांजे वाला डिपार्टमेंट तो भैया के हरे, मैं सिर्फ झाड़ू अउ पोछा भर करथों। अबे चुप साले, अउ चिल्ला चिल्ला के बता दे सब झन। हाव गा, सही तो बोल रहा है। बर्तन धोने वाला डिपार्टमेंट तो उसका भैया का है, तो वो नहीं धोएगा तो और कौन धोएगा, हैं? बने हे ददा, तुंहरे अलग अलग डिपार्टमेंट वाला। ले ना गा, तें ह शो ला जल्दी शुरू कर, काबर टाइम पास करत हस? हाव ना बे, करत हों, बीता भर के हे अउ गोठ ला देख ले कर। हाव ना गा, चलो ना, शो ला जल्दी शुरू करो, हैं? कतका बेर हो गया, खड़े खड़े मेरा गोड़ पिराने लग गया है। हाव ले ठीक हे, शुरू करत हों। त संगवारी हो, ये सब ला मारथन इग्नोर, अउ आगू बढ़थन अपन प्रोग्राम के ओर। एती ओती चारों कोती, एती ओती चारों कोती, हमन घूमबो इन फरफट्टी। त आज हमन फिर से हाजिर हन हम सबके अपन शो कौन बनेगा करोड़पति। त रायपुरहिन, मैं तोला हमर केबीसी के नियम बता देथों। नहीं नहीं, बताने का कोई जरूरत नहीं है, मैं पहली से जानती हूँ। वैसे भी मैं तो इससे पहले भी खेल चुकी हूँ। हाव, खेले हस जानत हों, फेर ए दारी के नियम बदल गे हे ना, तेकरे सेती नवा नियम बतात हों, ध्यान से सुन। वाह वाह, ऐसा कैसे नियम बदल जाही? ए केबीसी हरे कि महिला मन के स्व सहायता समूह, तेम रोज रोज नियम बदलत रहू। चुप्पे साले बोल्डर मुंह का आदमी, चुप्पे बैठ तें। तोला भारी मालूम हे महिला मन के स्व सहायता समूह के बारे में। त कैसे मालूम नी रही गा? मोर दाई ह भात रांधे बर भुला जाही, फेर समूह के मीटिंग में जाए बर नी भुलाए। ओकरे सेती मोला सब मालूम रथे। हाँ हाँ, जान डरेंव, जान डरेंव, भइगे सब पता हे तोला। ले ना गा, जल्दी शुरू कर, नहीं तो वीडियो छोड़ के भाग भूगी जाहूँ मैं। अरे नहीं बेटा चिंगरी, भागबे मत, भागबे मत, रुक रुक रुक, शुरू करत हों। त रायपुरहिन, ए दारी के नियम में कुछ इस प्रकार के बदलाव करे गे हे। पहिली जतका कन लाइफ लाइन रिहिस ना, वो सब ला कैंसिल कर दे गे हे। अउ अब सिर्फ दुए ठन लाइफ लाइन रखे गे हे। हाँ ठीक है, तो बताओ ना कौन कौन से लाइफ लाइन को रखा गया है तो आई? हाँ, त पहला लाइफ लाइन हे 50-50 के। ये 50-50 वाला लाइफ लाइन ऐसे हे, अगर मान लो जाए तोला कोनो प्रश्न के उत्तर नी आथे, त तोला ना मोला 50 रुपया दे लागही, ओकर बाद तें कोनो भी ला ओकर उत्तर पूछ सकत हस। हाँ ठीक है। हाँ, लेकिन एमे एक कंडीशन हे कि तें लाइफ लाइन ला सिर्फ एके बार बस उपयोग कर सकत हस। हाँ ठीक है, ठीक है। अब दूसरा लाइफ लाइन को बताओ ना आई। हाँ, त हमर दूसरा लाइफ लाइन ए हरे कि जैसे कि तोला कोनो प्रश्न के उत्तर नी मालूम हे, त तें ह ना वो प्रश्न ला जे वीडियो देखत हे नी, ते मन ला पूछ सकत हस, अउ वो ह अपन अपन उत्तर ला कमेंट बॉक्स में बताही। त ए वाला लाइफ लाइन को मैं कितने बार यूज कर सकती हूँ आई? एला तें कतको बार यूज कर सकत हस, लेकिन एक कंडीशन हे, एमे तोला सिर्फ उही प्रश्न के उत्तर पूछना हे जेला तें नी जानस। वाह, डोकरा नी तो त नी जानत रही तिहीच प्रश्न के उत्तर ला पूछही का? जानत रही तेला काबर पूछही? अब जल्दी से शो शुरू कर ना, अतका नींद में भाग भूगी जाहूँ। अबे कर तो डरे हों, ये दे नियम भर ला त बतात रहेंव। शुरू कर डरे हस त जल्दी से प्रश्न पूछ ना। ले ठीक हे, त रायपुरहिन, ए रहा तोर पहला प्रश्न तोर कंप्यूटर स्क्रीन में, पूरा एक बोझा लाखड़ी भाजी बर। वाओ, लाखड़ी भाजी, I love लाखड़ी भाजी। मैं इसको जीतूंगी ना, तहन घर ले जाके खुला करके रखूंगी, तहन एक एक रोज रांधूंगी। हाँ हाँ, पहिली जीत तो ले ले, तेकर बाद मिलही। हाँ तो प्रश्न पूछो ना, तहन बताऊंगी, तहन जीतूंगी, तहन मिल जाएगा जी। हाँ, त ए रहा तोर पहला प्रश्न तोर कंप्यूटर स्क्रीन में। तें ह मेला में घुसबे, त सबले पहिली का खाबे? When you घुसिंग in Mela, then what you eat first? अउ ए रहा तोर ऑप्शन। ऑप्शन ए, बॉम्बे मिठाई। ऑप्शन बी, आलू गुंडा। ऑप्शन सी, धक्का। या ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। ऑप्शन डी लगा, ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। काबर कि जब भी तें मोर सन मेला जाथस, त एला ले, ओला ले कहिके मोर दिमागेच ला खाथस, अउ कुछु नी खास तें। ऑप्शन बी लगा भौजी, ऑप्शन बी, आलू गुंडा। नहीं भौजी नहीं, ऑप्शन ए लगा, ऑप्शन ए, बॉम्बे मिठाई। चुप बे, साले हो, तुमन ला पूछों का बे, तुमन बतात हो, एला लगा, ओला लगा कहिके। आओ ना, तुही मन आके बैठ जाओ एकर। इन लोग ना सबके सब गलत आंसर बता रहे हैं। आप ना ऑप्शन सी में लगाओ, ऑप्शन सी, ऑप्शन सी ही सही है। हम लोग मड़ई में घुसेंगे तो सबसे पहली तो धक्का ही खाएंगे क्या, क्योंकि मड़ई में तो ढकली ढकला होता है। हाँ बेटो, भौजी एकदम सही कहत हे। मड़ई में जाथन त अब्बड़ ढकली ढकला होथे, त सबले पहले हमन धक्का खाबो। अच्छा से सोच ले रायपुरहिन, काबर की बात हे पूरा एक बोझा लाखड़ी भाजी के। हाँ हाँ, मैं ठीक से सोच डारी, आप ना ऑप्शन सी में ही लगा दो धक्का। ले त ठीक है कंप्यूटर महोदय, ऑप्शन सी में ताला लगाया जाए। त रायपुरहीन, तोर आंसर हे एकदम सही। त बधाई हो रायपुरहीन, तेहा जीत गेस पूरा एक बोझा सेग्गो लाखड़ी भाजी। अरे वाह, मैं जीत गई। मैं तो जानती थी लाखड़ी भाजी को मैं ही जीतूंगी कि। जतका बेर के आहा, ततका बेर के तमाशा लगा साले। हाँ हाँ, जात हों, तोर प्रोग्राम के ऐसी तैसी। ए, अबे धर के लात रे, धर के लात साले ला। ले होगा, तुम इसको छोड़ो, तुम अगला प्रश्न पूछो भाई। हाव हाव, ले ठीक है। त ए रहा तोर दूसरा प्रश्न, एक बोरा चना। वाह, एक बोरा चना। अरे पूरा बोलन दे, एक बोरा चना भूसा बर के हो। ए दद्दा, चना भूसा को मैं क्या करूंगी, हैं? अरे जकाड़ो नी तो, तेहा खेल अउ जीत ना, तहन ओ भूसा ल ना हमन अपन भैंसा ल खवाबो तहन दूध दिही। वाह, तेहा कैसे उटपुटांग गोठियाथस, भैंसा ह कोई दूध दिही? इकर ह देथे गा, एमन अपन भैंसी के नाम ल ना भैंसा रखे हे। ले साले ल भइगे रहन दे, तुंहर भैंसी भैंसा हो गिस होही त अगला प्रश्न पूछों। हाँ ठीक है, पूछो पूछो। त ए रहा तोर दूसरा प्रश्न तोर कंप्यूटर स्क्रीन म। मोर बर ले दे न राजा डॉट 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 डॉट। ए गाना ला पूरा करना है तोला। अब ए रहा तोर ऑप्शंस। ऑप्शन ए लाली लुगरा, ऑप्शन बी रुनझुन पैरी, ऑप्शन सी सोन के नथनी, या ऑप्शन डी इनमें से सभी। ऑप्शन ए लगा भौजी, ऑप्शन ए लाली लुगरा। नहीं भौजी, ऑप्शन बी लगा, ऑप्शन बी रुनझुन पैरी। देख ले रायपुरहीन, ए टूरा मन सन जाबे धारे धार बोहाबे ए दारी। उसने तो लाग रहा है मेरे को भी, लेकिन इसका उत्तर तो मुझे भी नहीं पता है। हाँ, त अब का करबे तेहा? हाँ, तो मैं इसका उत्तर जानने के लिए ना अपने लाइफलाइन का उपयोग करूंगी। हाँ, त बता कौन से लाइफलाइन के उपयोग करबे, 50-50 कि कमेंट बॉक्स? मैं ना 50-50 वाला लाइफलाइन का यूज करूंगी। हाँ, त ला 50 रुपया। पर मेरे पास तो पैसा नहीं है, हैं? हाँ, त उसन में ते 50-50 वाला लाइफलाइन ला उपयोग नहीं कर सकस, काबर कि ओमे तोला 50 रुपया दे ल लागही। ठीक है, फिर कमेंट बॉक्स वाला कर दो, इन लोग सब लोग उत्तर बताएंगे ना, उसके बाद मैं उसमें से एक ठो सेलेक्ट करूंगी, तहन मैं जीत जाऊंगी। हाँ ले ठीक है। संगवारी हो, अगर आप मन जिताना चाहत हो रायपुरहीन ला एक बोरा चना भूसा, त ये जो प्रश्न है ना, ओकर उत्तर कमेंट बॉक्स में बताओ जल्दी जल्दी। हाँ संगवारी हो, कमेंट बॉक्स में सही उत्तर को जरूर बताना है। तहन जब मैं एक बोरा भूसा जीत जाऊंगी ना, तहन मैं उस भूसा को नहीं, अपने भैंसा नाम के भैंसी को खिलाऊंगी, तहन वो दूध देगी, तहन मैं उसका पेउस बनाऊंगी, तहन आप सब्बो झनों को दूंगी जी।